अचो त असां सिंध जा समूरा मेंबर पार्टियूं सभिनी जूं सलामत हुजनि, मूंखे को ऑब्जेक्शन कोन्हे। अचो त गॾिजी सिंध जे इज्तिमाई मसइलनि ते गॾियल जदोजहद कयूं। पर मां खे ख़बर नाहे त दोस्तनि जी कहिड़ी मजबूरी आहे जो दोस्त चवनि था असां मजबूर आहियूं ऐं असां ॿाहिरि नथा अची सघूं। मुंहिंजो जेको वस आहे मां रड़ियूं कयूं आहिनि, वाका करणु मूं वस ऐं ॿुधण कमु बरोज जो। पाकिस्तान ठहण खां वठी अॼु ताईं पंजाब असांजो पाणी रोकियो आहे ऐं कंहिं बि मुआहिदे ते पंजाब अमल कोन कयो आहे, जंहिंजे करे असांजो पाणी रुकिजे थो। हाणे बि ईअं नाहे त मथे पाणी कोन्हे, मथे पाणी आहे, पर पंजाब वारा असां ॾे पाणी कोन था छॾनि। कुझु वक़्तु अॻु में मोहतरम मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ साहब सिंध जो दौरो कयो हो त नवाज़ शरीफ़ साहब कराची में सिंध जे चीफ मिनिस्टर सां गॾिजी प्रेस कॉन्फ्रेंस कई ऐं उते मियां साहब जन फरमायो हो त असां 91 अकॉर्ड ते अमल कंदासीं। 2 ॾींहनि खां पोइ पंजाब गवर्नमेंट जे तरफ़ां इहो मुतालबो आयो, इहा ॻाल्हि मीडिया ते आई त चिश्मा जहलम लिंक किनाल ते पावर प्रोजेक्ट ठहे थो ऐं उनखे ठाहियो वेंदो ऐं इन चिश्मा जहलम लिंक किनाल खे सॼो साल पाणी असां ॾींदासीं ऐं वठंदासीं। हालांकि 91 अकॉर्ड जी इहा खुलम खुला ख़िलाफ़ वर्ज़ी हुई। उन ते मां पार्लियामेंट जे फ्लोर ते बि प्रोटेस्ट कयो हो, पब्लिकली बि मां प्रोटेस्ट कयो हो। इहा साइंस जी ज़्यादती आहे, वेसाघाती आहे, ॾाढा मुर्सी आहे। मां मियां साहब खे अपील कई हुई त साईं तव्हांजो भाउ पंजाब जो चीफ मिनिस्टर आहे ऐं मियां शहबाज शरीफ़ साहब पंजाब जो हिन बेताज बादशाह बणियल आहे, तव्हां महिरबानी करे पंहिंजे भाउ खे चओ त असां सां ज़्यादती न करे। पंजाब ज़्यादती करे पियो, जंहिंजे करे असांखे पाणी न पियो मिले। मां पंहिंजे पार्टी जे तरफ़ां भरपूर एहतजाज कयो आहे जेको रिकॉर्ड ते मौजूदु आहे। मां ॿियनि पार्टियुनि जे मेंबरनि खे बि बार बार मिनथूं कयूं आहिनि त अचो